बलरामपुर के कोतवाली थाना म हिरासत म बंद कैदी ह फांसी लगा के करे रिहिसे आत्महत्या। पोस्टमार्टम के बाद आज होइस अंतिम संस्कार। बलरामपुर जिला में पुलिस कोतवाली में हिरासत में हुए एक कैदी के मौत के मामला में आज भी परिजन मन डहार ले तनाव के स्थिति बनी रहिस हे। ए बीच में गुरुचंद मंडल के आज अंतिम संस्कार करे गिस। परिवार वाले मन ला शव ला पोस्टमार्टम करे के बाद बिहनिया ही सौंप दे गे रहिस हे। अंतिम संस्कार के दौरान कोई भी प्रकार के अप्रिय घटना झन होए, एखर सेती पुलिस के जवान मन ला भी तैनात करे गे रहिस हे। ए मौका में पूर्व जिला पंचायत सदस्य धीरज सिंह देव और स्थानीय जनप्रतिनिधि मन भी अंतिम संस्कार में शामिल होए। स्थानीय जनप्रतिनिधि मन जिला प्रशासन से जब चर्चा करिन, ओखर बाद ही परिवार वाला मन मृतक कैदी के अंतिम संस्कार करे बर तैयार करिन हे। रिपीट, एखर बाद ही परिवार वाला मन मृतक के अंतिम संस्कार करे बर तैयार होइन हे। 2 दिन तक के जिले में तनावपूर्ण स्थिति बने रहिस हे। कहीं-कहीं लाठीचार्ज करे के बाद पथराव के भी घटना देखे बर मिलिस हे। एखर बाद आज जिला के ज्यादातर प्रमुख चौक चौराहा में पुलिस बल ला अतिरिक्त टुकड़ी के रूप में तैनात करे गे रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।